के बात, आज तो तड़के लाग गए थे इसकी सफाई करण, कित चालोगे घूमण? घरां भी पां टेक लिया करे, एक दिन घरां रहण दे, न्यू घुमा ल्या, कितना घूम्या करे। लेके भी गया किते? लेके ना गया, ल्याया तो 150 किलोमीटर तै, मैं तो उसे सफर में थक लिया। ये बात संग कोन्या रही मेरी, तेरे गैल और सफर करण की। फिर ठीक सै, बदल ल्याऊं, आजकल तो मेळा में बदले जा हैं। तन्नै बदलणा भी ना हूँ, अर न्यू कहा करें, थाली छोड़ के ठेकरा ए मिल्या करे। रहण दे, ओटे मन्नै राख्या है, नी तो तेरै भी हारण आणी थी। तू के बिहारण तै कोसा कम सै, एक गुटके तो कोनी खांदी, बाकी तो सारे लक्षण नू के नू हैं। देखा, घर की रोटियां तै पेटा भर लिया होगा। इसका मन लाग गया भाभी, बाहर तो किमे नी लाग्या भाई करण। किमे न किमे तो सही, जदे इतना कूदे है। किमे न किमे नी, बहुत कुछ सै मेरा तो। तेरे तो किमे बस का सै कोनी नै, हैं? घरां पड़्या रहे, कुतरू की ढाल पां मोड़े, बाहर लिकड़ ले, कॉलेज में जाया कर। तेरी उम्र में थानै सारी ना कुहावै। कह दे, रह भी के रही है कहण नै। तीसरे दिन पंचायत आया करदी, बाबू का पलणा कदे कांधे पर रहणे कोन दिया, लोगां के पायां में राख्या है। अरे तो बेवकूफ हुआ, जवानी किस काम की? जवानी में छोटे मोटे उलाहने नहीं आवैं घरां। हाँ, तो ठीक है। बुढ़ापा और भुगत लिए। मैं इनको मैं सुलटण तैयार हूँ, तेरे भी आने चाहिए। उल्टी शिक्षा दे हमने, देख ले। सुथरी शिक्षा के इसनै आवै है, हांडे डाढे नै बधाए। काशी जी भेज दियो इसनै, पंडिताई सीख आवैगा। खून में गर्मी है कोनी किमे, नालायक। समझा ले भाभी अपणे लोग नै, घणा बोला है। क्यों? अरे काम कर, आज के बाद मैं बाहर ही रहूंगा। लाओ, इसका मार दिया कर मुंह पे। अरे सुन, मेरा तो मुंह बतेरा सुथरा है, पीछे ले जिए। फिल्म लाग रही है हॉल में, दीवाने की दीवानियत। यार दोस्तां नै भी ले जिए, हांड्या फिरया कर। तो बंडा बंडा तेरा है नहीं। अरे ठीक है, नहीं खाता मैं। हाँ, गेर दूंगा। जल्दी आ जा, लेट हो रहे सां। इतना टाइम कौन लाया करे? ए, मैं तो टाइम ना लांदी, मन्नै बाबू तो हजार बार कह राखी है, म्हारे कॉलेज में जाण तै पहला आ जाया कर। ए, आ लिया बाबू भी, मन्नै बेरा था थाम लेट हो रही हो, मन्नै भी गाम में सौ काम हो जाए हैं। तो काका घरां पाया करना है, आपनै न्यू बेरा कॉलेज में जाणा हो है। ए, मैं थोड़ा राम लोर के जा रहा था, इन बातां का मार गोली। तेरा बाबू कड़ै जा रहा है? मैं घरां भी गया था। काका, मेरा बाबू तो मंडी में जा रहा है धान गेरने, 2-3 दिन हो गए। ठीक सै, धानां तै निपट जा नै, तो न्यू कह दिए एक बार मिल लिए मेरे काके तै। ठीक सै काका, चल आए। बाबू, रोटी बना दी है, जाऊंगी मैं, हैं, खा ली तो। तन्नै खा ली के? खा ली। ठीक सै, तू जा। और पीसे पासे? ले रखे हैं। ठीक है बेटी। माँ। हाँ। आज ये दोनों घरां हैं, किमे साग सब्जी तू ए बना ले। क्यां तै? और के, नी नाक मारेगा फिर। इनका के सै बेबे, ये तो न्यू नखरे करेंगे। हाय बेटी, उस सोनू नै नहीं समझा सकती? सारे दिन वो घर ना पड़्या रहे, दुकान पे जाके बैठ जा थोड़ी आने। उड़ै दो दो आदमियां की म्हारै दिहाड़ी लागण लाग रही, खामखा खर्चा ए ना बढ़ रहा सै। कौन कह बाबू घरां है? आज तो तड़के न्यू आया था, खा के रोटी जा लिया। अर क्यों उसके सिर पर चढ़े रहा करो, इब्बे खेलण खाण की उम्र है, हांडण दो बेचारे नै। बेटी, समझ गया मैं तू के कहणा चाहवै है। न्यू कह दे ना, घर नै मत आया करो, उड़ै दुकान में बैठे रहा करो। सरकार नै पेंशन बनवा दी म्हारी, पर तम ना बनण द्यो, सांस ना लेण देते। फिर थारे बेटे नै कह दूंगी बाबू, 2 घंटे फालतू काम वो कर लेगा, इसके क्यों गेला पड़ रहे हो? एक बात तो सै बेबे, मन्नै तो न्यू सोची थी, अक ब्याह होया पीछे एक ए छोरा नै खोसेगी, तन्नै तो दोनुआं पे कब्जा कर लिया। उसनै तो हम कहण जोगे रहे कोनी नै, ये छोटणे नै जमा ए देखण भी ना देंदी तू। देखण ना माँ, मन्नै के कर दिया? इब थम बेतुकी बात करोगे तो अगला क्यों मानेगा? ये बेतुकी बात करण में किमे फायदा कोनी, घणा सर पै ना धरा इसनै, काम धंधा लगा दे। माँ, मैं तो कहूँ कोनी, अर थारा जी करे थम कह द्यो। इब दो टूक बणा खवा देगा कोई मन्नै, अक वो भी जाके बाजार में खा लूं मैं। बणाऊं सूं बाबू। पहले राखै सै, अक बाबू इब जाके यो सामान खत्म हो गया, यो लिया। इनकी चालण नै तो तन्नै हळ में जोड़ दी। बेरा ना कद फुर्सत मिलेगी, मैं तो भाजण आळा हूँ घर तै। बस यो ही काम करिए, बुढ़ापा में कढ़वा जा नाम। अक फलाणे का बाप भाज गया। आ क्यों हद कर रखी है जमा ए। रेखा, ये असाइनमेंट खत्म हो जावे तो क्लास ली जा। हाँ, या बात भी सही कहण लाग रही है। इसी ढाल जावां कॉलेज में, जणू मार्केट में जाण लाग रहे हैं। करड़े काम हो गए बेबे, तो बेरा ना कद पैंडा छूटेगा इनतै। के बात है, आजकल तो बाइक बुइक लेके चालण लग गया। फिर आधा कॉलेज जा बाइक लेके और आधा थारा गाम जा है, सारे तो बुझे है। बकवास ना करे, तेरे तै बूझी है ना, तो तू ए जवाब दे। दे इसका ठेका तन्नै? मन्नै तो तेरा भी ठेका कोनी। मैं अपना ठेका देंदी भी कोन्या, हमने बैठा कर कॉलेज ते ही ले चाल। रेखा, आपां किसे और साधन में चाल पड़ांगे, आजा। क्यों, जब यो जाण लाग रहा, छोड़ देगा? अच्छा, म्हारा गाम में एक जणा फूल लेके गया गंगा जी, वो गेले भी चली जांदी फिर। तन्नै सारी हाण ए बकवास आए जा है के? हम पहले ही लेट हो रहे हैं, चाल नै, छोड़ दे हमने कॉलेज में। आजा मधु, बैठ ले। सुन, आगे आ एक बार। बेरा के है, तू तो किसे नै भी रुकवा लेगी, अर कोई नाटै भी कोनी, मैं भी कोनी नाट्या नै। पर या है शरीफ, इसनै लिफ्ट मांगदे नी शर्म आवै है। अर ऊँ भी ट्रिपल सवारी अलाउड कोनी, ऊपर तो मैं हेलमेट कोनी ला रहा, तो और किसे नै रुकवा लिए। हैं? है नहीं, पीछे नै देख ले कोई आवै के। मधु, धोखेबाज। इसतै बड़ी और खुशी की के बात होगी जी। अच्छा न्यू बता जी, अगर और कोई डिमांड हो ना थारी, तो इबे बता दियो। ना जी, किसी बात करो, म्हारी कोई मांग कोन्या। न्यू है जी, तड़कै कहोगे ना, फिर रिश्तेदारी खराब होंदी है हांडे की। पाछे क्यां तै कहूँ थी जी, मैं के किसे की दाब में हूँ? जो बात कहणी है ना, इब्बे कह दूंगी खुल के नै। न्यू तो है कोनी जी, अक ब्याह होया पाछे मधु के गैल पड़ूंगी मैं। ब्याह पाछे भी जी आपां च्यार ए रहांगे, पाछे भुंडा मुंह करूंगी, मैं इब्बे नै कर ल्यूंगी, किमे मांग कोन्या म्हारी। बेटा, अगर तेरे मन में किमे हो ना, तो आराम तै बतला सको थम दोनों। ना जी, मन्नै एकले में कुछ ना बतलाणा। जो कुछ कहणा है, थारे स्यामी ए कह दूंगा। मन्नै डर थोड़ी ना किसे बात का। अर बात या है जी, याणे नै छोड़ के बाप डिगर गया था। मेरी माँ नै बहुत दुख दर्द तै पाळ्या हूँ, अर मैं मेरी माँ नै दुखी नहीं देख सकता। जै मधु भी मेरी माँ नै दुखी ना देख सकेगी ना, तो म्हारा जीवन सफल हो जाएगा। ना जी, आप चिंता ना करो, आपनै मेरे तै शिकायत हो सकै है, लेकिन माँ नै मेरे तै कदे शिकायत नहीं होगी। ठीक सै जी, म्हारी तरफ तै बेफिक्र होके मुहूर्त कढ़वा लियो आप, और जो रस्म उन्हें बच रहे ना, उन्हें पूरे कर लेंगे। किसकी बाट में बैठा है? तू मेरे धोरै के करण आया करै? मैं तो टाल कर दूंगी, पर न्यू तो बता दे, किसकी बाट में बैठा है? या भी क्यों बताऊं मैं तन्नै? सारी चीज तेरे तै बताणी पड़ेगी के मन्नै? के लाग रही तू मेरे पे? बता देगा तो फायदे में रहेगा। न्यू मुंह फेरे तो काम ना चले। मैं नुकसान में ठीक सूं। या ही तो समस्या है, मैं अपनी आंख्यां आगे तन्नै दुख में नहीं देख सकती। फिर भी मुंह ठा के मेरे आगे आ जाए तू, हैं? ठीक सै फिर, वा आगी, कर ले उस तै बात। अर वा भी मेरे तै ही आवै है, मैं आड़ै बैठी हूँ ज्यांतै। थमनै दोनों नै और किमे काम कोनी के, जब देखो सर के सर भिड़ाए बैठे रहो हो। काम तो घणे हैं, पर इसनै चुगली करण तै फुर्सत तो कोनी। किसकी चुगली करे है या? मेरी तो करे कोनी, गेल्यां तेरे रहो, तेरी ही करेगी। आए! तन्नै इसा लाग्गै है, भिड़वावै आपां नै। चल ठीक सै, तेरे तै तो बतेरी कर ली, कर ल्यूँ बात? हाँ, मौका पड़्या है। देख मधु, हिम्मत तो कोनी होती, फिर वा कही है ना किसे नै, जिस इंसान तै आपां प्यार करां, उस तै बता देणी चाहिए, इस तै पहले देर हो जा। के? सच में तेरे तै बहुत घणा प्यार करूँ यार, इतना प्यार मैं बता भी नहीं सकता। हमेशा न्यू डरया करता, कदे मैं तेरे तै कहूँ अर तू नाराज होकर चली जा। तू बावळा हो रहा है के? कोई तरीका है के यो किसे तै कुछ भी कहण का? अर मन्नै आज तक इसा कौन सा काम कर दिया तेरे आगे, जिसनै देख के तन्नै न्यू लागे अक मैं तेरे तै प्यार करूँ हूँ? यार, फिर के हो गया? प्यार हमेशा एक तरफा ही हो है, दो तरफा तो बनाणा पड़े है। तेरा प्यार तो एक तरफा रहेगा, दो तरफा कदे भी ना बणे। यार, मैं समझूं हूँ अक एकदम फैसला कोनी ले सकती तू। मन्नै कोए तेरे तै न्यू थोड़ी ना कही कि इब्बे कह दे, आराम तै सोच के देख लिए। मेरा जवाब ना ही है। मधु, इसा मजाक ना ठीक नहीं है, और जब मजाक नहीं है तो या बात ठीक नहीं है। आराम तै सोच के बता दिए। मिल गया जवाब? के कमी है मेरे में? कमी का तो तन्नै बेरा पट गया होगा थप्पड़ लागे पीछे। अर तेरी जाणकारी खातर बता द्यूं, ब्याह मेरा रिश्ता हो लिया है, अर ब्याह में आवै नै तो चुपचाप रोटी खा के चल्या जाइए। समझ सकूं तेरे हालात नै। सांझ नै एक बोतल पुचा दूंगी, गम भुलाण ताईं। सोनू। यो के करण लाग रहा है? सोनू, के हो गया? बोलेगा किमे? रो क्यां तै है? बावळा हो गया के? यो के हाल बणा राख्या है? मधु के लिए लड़ाई होगी, कोई बात होगी के? बात नहीं भाभी, उसने अपना ब्याह टिकवा लिया और उसका ब्याह अगले हफ्ते। बहुत प्यार करूं भाभी, उसके बिना मैं रह कोन सकता। और मैंने बहुत कोशिश करी है उसने डांटण की, नाटी नाटी कोनी, बेइज्जती करके गई है। तो इसमें तेरी के गलती है, जो वो तेरे प्यार ने नहीं समझ पाई तो? आगे बढ़ सोनू, यो देश पाणी का कोनी भरया, और उस तै सुथरी भतेरी मिल जाएंगी। ना भाभी, सुथरी की बात ए कोनी, प्यार ए उस तै होया था। अरे यो मेरा आखिरी ए है। बावळा हो गया के, आखिरी है? अगली नाटगी तो तू के सोचे, वा उल्टी आवेगी? बावळा, लुगाई ए शिखर चढ़ा दे, लुगाई ए गिरा दे, अपनी जिंदगी जी। ना भाभी, मेरी मंजिल मधु ए है, अर जब ताईं सांस चालेंगी ना, इतने मधु ए रहेगी, उसके अलावा मैं और कित्ते नहीं जा सकता। अरे ओ मूर्ख है, किस मंजिल की बात करण लाग रहा है तू, जो तेरी सै ए नी अर ना कदे तेरी हो सकदी है? किसे घर की अमानत सै वा, कोए तेरी भाभी कान लखा के देखो ना, साला की टांगां ने काट दूं। किसे की इज्जत खराब नहीं करया करे, घणा देवदास बनने की जरूरत कोनी। मन्ने कहा या बात तू, मैं दुनियादारी तै दूर था ने, घर ने रहा करता अपने, पर ना, मन्ने इस राही पे भेजणिया तू है। जो आज या मेरी बर्बादी होई है ना, उसमें पहला नाम तेरा है। पगला आली बात ना करे, अपना जीवन में आगे बढ़े। अगली का रिश्ता हो लिया ना, कि थोड़े दिन पाछे ब्याह सै उसका, किसे टांग नहीं अड़ाया करे खामखा खुशी के माहौल में। ब्याह कोनी वो, तेरा भाई का क्रियाक्रम है, पिंडदान कर दिए। पगला आली बात ना करे, 70 आ जाएंगी इसी इसी। ध्यान रखिए इसका, कदे उल्टा सीधा कदम ठा ले। और आजकल यो प्यार का भूत है ना, के बेरा के तै के करवा दे है। अर मैं तन्नै कहूँ हूँ, कोए तेरे चाचा ताऊ की छोरी देख के जितना जल्दी हो सके ना ब्याह करवा दे इसका। मधु, के करे बेटा? आई माँ। के करे सै इसा? हाँ माँ। तैयार ए कोनी होई सके इब तक? होगी। चल ठीक सै, सुथरी लागै, न्यू बण ठण के रहा करे। के होग्या, किमे काम था के? चाह बणाऊं थी, पूछूं थी तन्नै भी, दो घूंट चाह पियोगी के तू भी? ना, मैं ना पीऊँ माँ। माँ, टिका ले इसनै। मैं के टिका लूं भाई, गलती करे तू अर भुगतूं मैं। न्यू बता, तेरे किमे ना ए बस का था, तो ब्याह के ल्याणी के जरूरी थी? जिम्मेवारी भी होया करे किमे। तो माँ, इस आले ताने तू क्यों मारण लाग रही है? तुम तो दोनों सासू बहू कट्ठी हो जाओ अर माँ। जो दोनों सासू बहू कट्ठी ना हो ना, तो तू के म्हारे बाकस में आवै है? तन्नै तो फिरकी बणा राखी सारे घर की। तो इब के कर दिया मन्नै? के कही थी मन्नै दो दिन पहला? अरे यार, भूल गया। थमनै तो कह दी भूल गया। मेरे बाबू पर के बीती होगी? जन्मदिन था मेरे बाबू का, अर उसे दिन मेरी माँ मरी थी। मन्नै पहला ही कह दी थी थारे तै, मेरी जिंदगी का एक दिन वो मैं अपने बाबू के साथे बिताऊंगी उसे घर में। हाँ, तो सच में मेरे याद ना रही। छोरा, के तो बहू नै मना ले, या नहीं मानेगी ना, इतना मुर्गा बणा रही आड़ै, भीतर नहीं बड़न दूंगी। मधु मान जा, सारी रात मुर्गा बना के राख देगी। देख, मैं कान पकड़ के सॉरी बोल लूँ। देख, न्यू ना करो। मान जा, मान जा। खड़े हो जाओ, बस टाइम काढ के मन्नै बाबू तै मिलवा ल्यो। हाँ ठीक है, एक दो दिन में ले चलूंगा पक्का कती। ठीक है, बैठो आप, मैं चाय बना के ल्याऊँ। ना, रहने दे, चाह ना पीता, आ जा तू। स्याणा, मैं तो जमा आधी माड़ी हो ली छोरा के चक्कर में। रात नै बड़दा ना घर में, दिन में बड़दा ना। इस तै बढ़िया तो भगवान मन्नै ठा ले ना, तो पैंडा छूटै। सारे गाम में बेइज्जती करवा रखी सै। जी तो इसा करे जणू स्प्रे पी जाऊं। के करां फिर? देख लिया, कही थी ना आड़ै पावैगा। सोनू, ओ बेटा। किसनै बोलण लाग रही सै? होश सही नै? अरे, क्यों म्हारे पाछै पड़ रहा है तू? क्यों अपनी जिंदगी खराब करण लाग रहा है? क्यों म्हारी? हो ली बाबू जिंदगी खराब, कुछ ना रह रहा मेरी जिंदगी में। हाँ बेटा, तू इसे दिन खातर पैदा करया था के मन्नै? अक तू दारू पी पी के न्यू पड़्या रहिए। न्यू 9 महीने बोझ मरी के मैं पेट में लेके तन्नै? माँ, 9 महीने बोझ मरी थी ना, एक बार और मर ल्यो अर मेरी लाश नै शमशान ताईं पहुंचा द्यो। मैं जीणा नहीं चाहता। जद तक जीऊंगा, न्यूए दुख दूंगा। कितनी आराम तै कह दी बेटा तन्नै या बात। म्हारा के रह, 25 साल का प्यार 25 दिनां तै बड्डा हो गया के? तू बेटा है मेरा, अर बाप का प्यार, प्यार का बाप होया करे। तू घर नै चाल बेटा, खड़ा हो आड़ै तै। स्याणा। ना माँ, मेरा कोई घर कोनी। अर सै तो मेरा सारा किते घर ए है। किसी बात करण लाग रहा है? पागल पुगल हो लिया के तू? चल खड़ा हो, स्याणा ले चाल इसने घर में। कह दी ना माँ मन्नै, मैं कित्ते कोन जाऊँ, मन्नै छोड़ दे। जा तू घर ने, मैं अपने आप ले आऊंगा इसने। मैं ना जाऊँ मेरे बेटे ने छोड़ के आड़े, घरां लेके जाऊंगी इसने। इसकी हालत देखी है तने, के हालत हो रही है? तेरा ही तेरा बेटा सै के यो, मेरा कुछ ना लागता? मन्नै कह दी ना एक बै, अक जा घर ने संभाल ले, जा। घर ने लेके आ जा मेरे बेटा ने तू। जाऊं मैं तो। बोल इब। इब तो मैं तेरे जैसा हो लिया। मरणा चाहवै के तू? मन्नै विश्वास कोन्या होता अक तू मेरा खून सै। मेरा खून इतना हल्का ना हो सकता रे। जो चीज दिल नै तकलीफ दे ना बेटा, या तो उसनै कतिए छोड़ दे, या उसनै खत्म कर दे। क्यों? जब तक वा स्यामी रहेगी, पल पल नुए तड़पेगा तू। अर या तड़प तेरे बाप तै बर्दाश्त ना हो तेरी। मैं ना देख सकता तन्नै नू तिल तिल करके मरता। अर जै उस चीज नै खत्म नहीं कर सकता ना बेटा, तो मन्नै खत्म कर दे। चल, दोनों मरांगे, दोनों की लाश जाओगी आज घर नै। तेरी आंख्यां में मैं हार ना देख सकता रे। तू मन्नै जीतण खातर पैदा करया था। इब काल नै मेरे गैल इसी सिचुएशन आ जा, अक मैं हार जाऊं, फिर तू कर लेगा बर्दाश्त? मेरे तै भी ना होती। तन्नै बेरा है ना, तेरे तै तेरा बाप कितना प्यार करे है। बस बाबू, तेरा बेटा का वादा रहा, जिंदगी में तन्नै नुए नहीं दिखूंगा। काल जद नया सूरज निकलेगा ना, तो नया ए सोनू दिखेगा, जिसनै किसे तै कुछ मतलब नहीं। जिसी दुनिया, उसे हम। यो है मेरा असली बेटा। अर आज तेरा बाबू तेरे गैल पीऊगा। जी ले आज, जी ढाल जीणा चाहवै। काल तै औरां की जिंदगी हराम कर दी है। बाबू, इतनी मान कौन करया करे? ए बेटी, मैं के छाती पर धर के ले जाऊंगा कि मैं सब तेरी खातर सै। Our new कहा करे, दुनिया में सब तै बड़ा मान होया करे। भाण बेटी का मान रख दे ना, इसतै बड़ी कोई चीज नहीं होती। अर लेना देना तो सदा चलेगा। बस बेटी, भगवान तै मेरी यह प्रार्थना है कि तेरी हर खुशी में शामिल होऊं, मन्नै और किम्मे कोनी चाहिए। अर बावली रोण लागी कि तेरी माँ अर तेरा बाबू मैं सूं, क्यों चिंता करण लाग रही है तू, हैं? तो तन्नै बेरा है ना, तेरा बाबू तेरी एक आंख में एक भी आंसू कोनी देख सके, और फिर मैं क्यां सर रहूंगा ये, हैं? ना, रोया नहीं करया कर, ठीक है? जा, ध्यान रखिए अपना, और तेरी सासू की सेवा करया कर सुथरी ढाल, ठीक है? क्योंकि माँ का प्यार तन्नै वा ए दे है। ठीक है पिताजी। ठीक है बेटा, चलो। और गेड़ा मारते रहा करो। हाँ जी। क्या हो गया? बेरा कोनी, बंद होगी। उतरूं? हाँ, एक बार उतरियो। लो, बैग में। न्यू तो ना। के हो गया इसमें? न्यू तो या कद्दे भी कोना करया करती, के बिजली पड़गी। क्या दिक्कत होगी? बेरा ही कोन्या भाई, स्टार्ट ना होती। इसकी गलती कोनी भाई, कई लोग हो इसे जा हैं, बीच में डुबवा दिया करें। ना भाई, इसमें लोगां की तो के गलती है। अरे, मैं तो न्यू ए कहूँ था। तेल भी पूरा है। चलो ना, चलांगे आप। हाँ, तो चल लेंगे, स्टार्ट तो ना होती, क्यूकर चल रहे हैं? कोई दिक्कत कोनी, तू या ले जा। भाई, तेरी मोटरसाइकिल क्यूकर लेके जा सकूँ हूँ? जान ना पहचान। जान पहचान नहीं, इसमें इसा के लग रहा है। फिर भी भाई, आज के टाइम पे कौन किसकी इतनी मदद करे है? भाई, आज के टाइम पे तो जिसके गेल्या जान पहचान हो ना, वो भी काम ना आया करे। भाई, तू मन्ने दूसरे मिजाज का आदमी लागे है, तेरी बात मेरे सिर ऊपर का जा है। ला, तेरा नंबर दे। 9255 727374। ले, मैं घंटी मार दूँ। आप रहण दो ना, आपां किसे और साधन में चल पड़ांगे। कोई साधन कोना जानता अड़े का। अरे तू रुक जा। चिंता ना करे, मेरी सांस अर इसकी सांस एक के इंसान गेल्या चालें हैं, अर वे रुकें कोन्या। ठीक सै भाई, मैं यो गया, अरे यो आया। नैन कटोरे, काजल डोरे, मैं तो तन मन वार गया। जा रख्या सै, पैदल मर लिया कर, काम जाणा था, 1 घंटा हो गया बाट देखदे। ले इस फटफटी ठा के लिकड़ जा सै। एक बात बताऊं, इतना मामूली ना होया हूं मैं, अक मन्नै किमे करणा हो अर किसे तै इजाजत लेणी पड़ै। ये टेम्पू अर बस खाली मेरे खातर कोनी चालदे, तेरे खातर भी चालें हैं। पड़ के चल्या जाया करूँ ना मैं। धतूरा के पत्ते पाते खा लिए के, बेशरम भाई सूं तेरा बड्डा। एक बार की बताई तेरै लागी कोनी दिखै है। डेली उठ के पहलां तो तेरे तै समझाणी पड़ेगी। फेर सींग फंसा लिए के? डटोगे कोन डटो? के करके मानोगे? दारू छोड़ के मल्ला के स्मैक भी पीण लग गया यो। शर्म लिहाज का पल्ला मार दिया इसने बेशरम ने। एक बात बताऊं भाभी, मैं तेरी या मांग सुन्नी नहीं देख सकता। अर इस्से चीज का यो फायदा ठा रहा है। हिंदी में समझा दिए इसने, ना सिंदूर मिटते आणी वार नहीं लागेगी। लागे इसका किमे ओपरा पराया हो गया। इसका किमे ना होया, चुप चाला रह्या कर। घणी बार समझा राखी ने, ना टोक्या कर। अरे टोकूं क्यों नहीं? मैं तो सोचूं था कि मेरे वाले ठीक हो गया, यो ठीक ठाक लग गया रहने, लेकिन दिखते ही शुरू होगी, मन लग गया। तू इसके गेले भिड़े ही क्यों है? यो छो छो में मार देगा, फिर उस बात की रामायण बन जाएगी। रही बात इस लड्डे की, उसने तो छोड़, या चाबी मेरे पे लेके दिखा दिए। ला, ये तोड़ दे, ये तो जाण दे, काम जाणा मन्ने। मैं कोन्या दूं। मन्ने कोए जरूरी काम सै, कर लिए पाछे ने खड़्या। उसने किमे नहीं कह देगा तो? कोनी कहंदा, मन्ने तो लागे घरे छोड़ना पड़ेगा यो। जा, टप। समझे में नहीं आ रहा, चाल के रहा इस घर में। सोचूं था किमे, हो गया किमे, और आगे चाल के बेरा नहीं के बनेगी। इस लाल ने समझा ले, किसे दिन साच्चे लाल कर दूंगा। किसने के कही है? बात गेले टोके जा है, जना तो इसका लेकर खाऊं किमे। कौन सा रोका टोका है घर में? मेरे छोरे ने कोई नहीं सहेजेगा। छोरा कोनी जाम्या यो, बटेऊ जाम दिया। और ऊपर तै किमे कहवै तो सिर नै आवै सै। उ छोरा नै खाण नै होया रहै, किमे करदा ना धरदा यो। फेर तेरी गोज में तै काढ़े है, इब कमाऊं सूं ना मैं। अर जब तक इसका बाप जीवेगा, नू ऐश करेगा मेरा छोरा। बुड्ढी, बीपी लो राख्या कर, घणा हाई रह तेरा। अर सारी बातां की एक बात सै, राह की बात कहूँ मैं, पर लागदी नहीं है। इसने समझा ले, ना सिर में डेगचा मार के पाड़ दूंगी भोभरा इसका। शर्म ए कोनी आंदी इसने, कांधा पै धर धर के तो बात करे सै यो, बूढ़े दिखण लागे। अच्छा, तू ए रहगी, एक बार चाल के देख ना छोरे कानी, घेटी पकड़ के टेटवे ने काढ़ ल्याऊंगा बाहर ने। टेटवा तो बेरा ना किसका बाहर लिकड़ेगा, यो सर पर धर लिया ना, दुखी करेगा तन्ने आदमी। बार बार पाछे पड़ेगी किसे आदमी के, तो जवाब तो देवेगा। हमने जवाब देगा के यो? कहण तो तम लाग रे और पड़ोसियां धोरै जागा यो। बढ़िया सै, तेरा सर फोड़ेगा ना जब बेरा लागेगा तन्ने। तन्ने भी फोड़या होगा। अर बता दी है, छोरे तै कोई किमे नहीं कह देगा। सोनू, तू तो गायब हो गया था। मैं तो न्यू सोची जिंदगी में कदे मिला ही कोन्या। अच्छा, तेरा नहीं, यो बहम तो कईयां का है अक सोनू दोबारा मिला ही कोन्या। देख सोनू, वा तो अपनी जिंदगी में आगे बढ़ गई, इब उसने भूल के तू अपनी जिंदगी के बारे में के सोचे है? तन्ने शायद मेरी पूरी बात ना सुनी। मैं कुछ ना सुनना चाहती, आज मैं अपनी बात सुनाण आई हूँ। बहुत दिन हो गए, पहले मैं मधु के कारण तेरे तै कुछ कह ना पाई, पर आज कहूँ हूँ, मैं तेरे तै सच्ची में घणा प्यार करूँ हूँ। प्यार? प्यार करया होड़ा तन्ने मैं देख्या ही कोनी। इस प्यार ने मेरी क्या हालत करी थी। जब बे कहूँ मैं तन्ने, मेरी पूरी बात ना सुनी। सोनू दोबारा जरूर मिल्या करे, पर काल बन के। इसते पहला तेरा भी बन जाऊं, दही खेंच जा, ना इसी बना दूंगा तन्ने प्यार की कबूतरी। सोनू भाई, जीवन में मित्र तो बहुत बने, पर तेरे वर्गा साथी कोई नहीं रहे। तेरी फरमाइश पे सारे घर के घर तै बाहर, बाहर जाओ भाई, दोस्त आओ, खाओ पियोगे। ले, यहाँ दो दो पैग और बच रहे होंगे। ले, हाँ, ये बात, गुड शॉट। एक बात बताऊं? मेरी बहुत भुंडी आदत है, मैं जिसके गेल्या यारी ला ल्यूं ना, उसने छड़्या ताईं पुचाया करूं, उसतै पहले नहीं छोड़्या करूं। अरे यार, इसने तो कहा करें, जो शमशानां ताईं साथ दे, ना धोखा दे लुगाई देवे ना है, हैं? पड़ गया। चल फिर, कर ले तैयारी। हाँ, तैयारी फुल है, रोटी वाले तो कही थी, होटल वाले दे। ओए, वो नहा लिए बदो। रोटी आई कोनी खांदा। और? शमशान की कहूँ हूँ। मेरा तो आण नै जी कोनी करे था। माँ। संजय, संजय। क्या हो गया माँ? बेटा। खड़े हो। संजय, बेटा उठ ना। संजय, अरे क्या हो गया तेरा? क्यां तै चक्कर काटे हाड़े? माँ, सोनू की बाट देखूं थी, 2 दिन हो गए, ना तो फोन ठांदा और ना आया। क्यां ना आवे था बेबे वो, उडारी मार रहा हो तो लांबी। फिर मन्ने तो बता ए दिया करे, मेरे ते भी कोनी बताई इबकी बार तो। सारे किते का ढूंढ लिया छोरा मन्ने, कोई बताओगा कित सै? फिर हमने के बेरा, म्हारे ती के बता के जा रहा है वो। बोड़िया, तन्ने उसकी सारी बातां का बेरा है, मन्ने नू बता दे, अक कित सै मेरा छोरा? ले। पागल हो गया के? छोड़ेगा किसने, कोन छोड़े? पागल नहीं भाभी, आज तेरा देवर है ना, कई दिनां में खुश होया है। मेरी खुशी का कोई ठिकाणा नहीं है इबे। अर बाबू, तू कहा करदा ना, अक जो चीज तेरे बेटे के पसंद नहीं हो, उस चीज के आग ला दे। आज तेरे बेटे ने आग ए ला दी। इब इसके दे दे ना घेटी में गूठा, मन्ने कहा था, रांड ने मार दूंगा, मेरा छोरा ना पाया तो। के कर कर तू? बेवड़ा यो। के करता बाबू, बहुत तड़प्या था मैं। अर मन्ने देख के तू बस एक बार और तड़प लिए, उसके बाद जिंदगी में कदे कोन तड़पना पड़े। मजबूर था बाबू मैं, मैं जी नहीं सकता। सोनू, अरे, तेरे तै मन्ने कही थी ना, अक मेरे तै सारी बात बतावैगा। के लकोण लाग रह्या सै? कौन सा दर्द है दिल में? बेटा, बोलिए मेरे लाल। कोई दर्द कोनी बाबू, इबे दर्द तो तेरे बेटे तै जिसने दिया था ना, उस तै सारी उम्र का दे आया। के कहण लाग रह्या तू? के करके आया है? मैं बताऊंगा बाबू। खा गया बाबू इसका सुहाग नै यो जल्लाद, भर गया पेट तेरा इबे। प्यार कै लोथ हो भी कोन तू गलीज आदमी। बेटा, तू होंदे ए क्यों ना मर गया था? मेरी कोई खुजड़ी क्यों कोनी? इस तै बढ़िया तो बांझ रह जांदी मैं, तेरे बरगे बेटे ती जन्म देण तै बढ़िया तो। कुण सा जन्म का बदला लिया तन्ने म्हारे तै यो? जिस दिन का पैदा हो रहा, उस दिन का हमने परेशान कर रहा तू। गोली दे दे हमने, मर जावां, कट जा रांड म्हारी, कोनी जीण के लायक हम। सोनू, मन्ने तेरे पे यो तो विश्वास नहीं था कि तू किसे की मांग उजाड़ देगा। ये संस्कार तो कोन थे तेरी भाभी के, क्यों करया तन्ने इसा? मांग उजाड़ दी? तेरे देवर ने चाह्या ए के था? मैं भी तो इसकी मांग में सिंदूर ए भरणा चाहूँ था, और कुछ ना मांग्या था मन्ने ऊपर आले तै। पर इसने मैं ठुकराया था, और जिस मांग में मेरे नाम का सिंदूर नहीं भरया गया ना, उस मांग में किसे और का नाम का भी कोनी भरया रहण दूं। काल तक रोई थी मैं, क्योंकि मन्ने नू ना बेरा था उसके गैल होया के है, पर आज के बाद तू इन आँख्यां में आंसू नहीं देख पावैगा। चिंता ना करो जी, आपकी आँख्यां का तो बेरा कोनी आंसू आवैंगे कोनी आवैं, पर इसकी आँख्यां के आंसू मैं नहीं रुकण दूंगा। इसके इतने जख्म दे द्यांगे, आपका दर्द इसके जख्मां तै बाहर आवैगा। इब जब जब तू तड़पैगा ना, जब जब इस मधु नै सुकून मिलैगा। अर मैं सारी जिंदगी तेरी चीख सुणना चाहूँ हूँ। तन्नै के लागै है, यो सब कुछ मन्नै तन्नै पाण खातर करया है? अक उसनै मार के मैं तेरे पर कब्जा करूँगा? ना, सिर्फ तेरा सुकून छीनण खातर करया है। अर मन्नै तड़पण आला सुकून भी तेरे नसीब में कोनी, क्योंकि तेरा पाला ए गलत आदमी तै पड़्या है। सोनू! सोनू! प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। छੱਡ के ना जा सोहणिए, कल्ले मर जावांगे। छੱਡ के ना जा सोहणिए,